सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 26 जनवरी गणतंत्र दिवस के अवसर पर दिल्ली के राजपथ पर तीनों सेना कैलन सैन्य शक्ति के प्रदर्शन। आथिन देखथिन एक झलक। पहिल बेर गणतंत्र दिवस पर महिला कैप्टन तन्या शेरगिल कैलन पुलिस बटालियन के नेतृत्व। गणतंत्र दिवस पर निकालल गेल सांस्कृतिक विरासत के अलगे अलगे राज्य से झांकी। सबला पहले छत्तीसगढ़ के झांकी हल, जेकरा में जनजाति जीवन के झलक भेटायल। पहिल बेर जम्मू कश्मीर से झांकी निकालल गेल, जेकरा में चला गांव के ओर के झलक देखावल गेल हल। अटारी बॉर्डर पर जवान सभे देखौलन जोश, उन्हें पाकिस्तानी जवान त एने भारतीय जवान 6 फुट से बेसी हवा में उछालन अपन गोड़। 17,000 फीट के ऊंचाई पर लद्दाख में जवान सभे बर्फ के बीच फहरौलन तिरंगा। पोरबंदर में समुंदर में लहरावल गेल तिरंगा। शाहीनबाग दिल्ली में प्रदर्शन करित महिला सभे भी मनौलन गणतंत्र दिवस, उ सभे मिल के फहरौलन तिरंगा। चंद्रपुर के एगो मस्जिद पर फहरावल गेल झंडा और गावल गेल राष्ट्रगान। नागपुर आरएसएस मुख्यालय पर भैया जी जोशी फहरौलन तिरंगा त उन्हें मोहन भागवत गोरखपुर में तिरंगा फहरौलन। काशी हिंदू विश्वविद्यालय में संस्कृत के प्रोफेसर डॉक्टर फिरोज खान के बाबूजी मास्टर मुन्ना के भेटायल पद्मश्री, उनकर खुशी के ठिकाना न रहल। मुन्ना जी कहलन कि ई सब गो माता के सेवा के परिणाम है। असम में गणतंत्र दिवस के दिन 4 गो ग्रेनेड से डिब्रूगढ़ में कैल गेल हमला। हैदराबाद में भीम आर्मी प्रमुख चंद्रशेखर के साथे 22 आदमी के गिरफ्तार कर लेवल गए। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज से शुरू करतन 5 दिनी गंगा यात्रा, जेकरा में दूसरों राज्य के नेता सभे भाग लेतन। एएमयू के वीसी के करिया झंडा दिखावे और गो बैक के नारा लगावे में एगो छात्र के गिरफ्तार कर लेवल गेल, जेकर विरोध में एएमयू के छात्र रात भर धरना प्रदर्शन कैलन। नया साल में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रेडियो पर कैलन मन के बात। झारखंड के गढ़वा में एगो स्कूल में गणतंत्र दिवस समारोह के दौरान बम विस्फोट होयल, जेकरा में बेसी लोग हताहत न होलन। 2 अप्रैल से अयोध्या में राम मंदिर बनावल जा सका है। कोर्ट के आदेश के बाद 30 जनवरी तक ट्रस्ट गठित कर लेवल जाए। पूरा रात रंगीन रोशनी में डूबल रहल राष्ट्रपति भवन, एकर नजारे कुछ आउ हल। यूरोपीय संघ कर रहल है नागरिकता कानून के विरोध में प्रस्ताव लावे के तैयारी। भारत जतौलक है एतराज। पाकिस्तान के सिंध प्रांत में हिंदू लड़की के मंडप से जबरदस्ती उठा के धर्म परिवर्तन करवा के करावल गेल ओकर निकाह। ब्रिटेन यूरोपीय संघ से हो गेलक हे बाहर। प्रधानमंत्री बोरिस जॉनसन कैलन हे एकरा लेल हस्ताक्षर। चीन में कोरोना वायरस से अबले 56 आदमी के मौत हो गेलक और 2000 से बेसी लोग ई बीमारी से प्रभावित हत। तुर्की में भूकंप से भारी तबाही मचल, अब तक 31 आदमी के मौत हो गए और 1500 से बेसी लोग घायल हथन। लूनार न्यू ईयर पर लंदन जश्न में डूबल है। हिंदी साहित्य सम्मेलन गुरारू शाखा में आयोजित कैल गेल काव्य चक्र के 32वां चक्र गणतंत्र दिवस पर आयोजित ई काव्य चक्र में लोग राष्ट्रीयता के कविता पढ़लन। लोक गायक संतोष कुमार तूफानी और तबला वादक सुमित कुमार के बिहार रत्न अवार्ड से कालिदास रंगालय में कृषि मंत्री डॉक्टर प्रेम कुमार सम्मानित कैलन। मगही उत्थान कला परिषद मसौढ़ी के सदस्य सब खुशी के इजहार कैलन। और अब कुछ खेल समाचार। कल गणतंत्र दिवस के अवसर पर भारत दोसरका T20 match में न्यूजीलैंड के 7 विकेट से हरा देलक। अब वो सीरीज में 2-0 से आगे है। के.एल. राहुल सबला बेसी 57 रन बनौलन। अमेरिका हेलीकॉप्टर दुर्घटना में बास्केटबॉल खिलाड़ी के मौत हो गई। और जहां तक मौसम के सवाल है, अभी उत्तर भारत में बर्फबारी पड़े से कनकन्नी जाए के नाम न ले रहा है। दिन में सूरज गर्मी तो बिखेर रहा है, बाकी रात के कनकन्नी बनल है। और चले चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।